जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन ला मोर नया ब्लॉग वीडियो म बहुत बहुत स्वागत करत हव संगवारी हो। आज मतलब के ममा गांव हमन ह जाने वाले हवन, तो आप मन वीडियो म बने रहव। जाए के, ए पहुना सगा बहुत झन आ गए हेवय। एहा मोर मौसी ए, जेन आइस हे, अउ एहा दीदी ए, एला तो मैं आप मन ला वीडियो म दिखाएच रहे हव। अउ एहा मोर मौसी के बेटी ए, देह नानकुन ह। एथी बर आए हेवय मोर बहिन बेटी मन। एथी बर नानक लइका घला आहे। दादू। दादू। एती, एती, एती। तो आप मन वीडियो म बने रहा। अउ अभी गांव नहीं जावत हवन, गांव जाए के पहिली ना मैं ह काम म जात हूँ, ओखर बाद फिर जाहूँ। मैं पहुँच गई हूँ अपन ममा घर, जिहाँ मोर ममा के बेटी के तेल हरदी ह चढ़त हे, काबर के आज चिकट हरदाही हरे, तेन नाम से चिकट के पहिली तेल हरदी चढ़ाए जाथे। एती बर गाँव के आए हवय, इमन सब झन मन बइठे हवय, काबर के इखर अंगना हवय नानकन, तेन नाम से अउ झन खड़े हे, अउ झन बइठे हे। अउ एती बर बाजा ह चालू हवय, बजत हवय। अउ एती बर माँ मन ह, काकी माँ मन ह, मामी मन ह सब तेल पियई चालू हो गे हवय। तिली तेल ला एदे मतलब पियावत हे कहिथे। ओकर बाद फिर एथी बर आगे मइके तरफ से चिकट हरदाही बर जोन लाए रहिथे व्यवहारिक साड़ी, ओला रख के आवत हे। चिकट ह एती बर चालू होने वाला हे, तो सुवासिन ह हल्दी ल जेन जेन चिकट म खड़ा होथे, ओला हाथ म दोना म रख रख के पकड़ाथे। चल, होगा, होगा। सबसे पहिली तो जोन पहुना आए रहिथे मयाजार, ओमन ह चिकट करथे, ओखर बाद फिर गांव बस्ती वाले मन चिकट करथे। तो अभी पहुना मन चिकट ला पहिनावत हवय, फिर गांव वाले मन चिकट ला पहिनाही। मैं पहुँच गेंव खाना पीना के चक्कर म। खाना ल झाँके ला, जिहाँ अभी कम कम हेवय, ओ पार ले गे हेवय चिकट वाले मन बर। बहुत टाइम लग गिस हेवय चिकट के होवत ले। अउ नाश्ता पानी ह घला बंटई चालू हो गे हवय। ओती बर ए दे नाश्ता वाले मन एती बर नाश्ता ला बांटत हवय। मैं ह अउ बहुत कुछ ल रिकॉर्ड नइ कर पाए हवं। अउ एती बर शाम के टाइम हो गे हे, आज बारात आने वाला हेवय अउ डांस म व्यस्त हवय अउ दुल्हन भी ओती बर तैयार होवत हेवय। अउ ए दे पहुँच गेन हम दुल्हन के पास, जेन ह तैयार होवत हेवय। अउ नोनी मन ह ना तैयार करे के बाद म अपन मन तैयार होथे। एथी बर आगे बारात ह, जेन ह परघा डरिन, ओकर बाद राती भाजी खवाए ल जाथे ना, तो राती भाजी खवाए ल इमन आए हवय। एही दुनों झन के शादी होवत हेवय। अउ बिहाव ह ओथी बर हो गए, अउ एथी बर खाना पीना खवई ह चालू हो गए। बहुत रात हो गए रहिस हवय खाना खावत ले। एथी बर अंधेला अंधेला दिखत हे, उतना क्लीन नहीं आवत हवय। अउ पहली बार देखत ह वीडियो ला, ओमन बिल्कुल मोर चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब बिल्कुल कर देहव।